पनेत रिट दर्ता। अनसनरत डाक्टर केसीयात ट्रमा सेन्टरं शिक्षण अस्पताल महाराजगंज यंकल। मनसुन हाकनं सक्रिय, 5 न्हु तक देय् न्यंक वा वइगु। नेवि संगतिया उपकुलपतियात ज्याकुथिइ दुमछ्वल। मंगलबार 1356 कोरोना संक्रमित थप। बुद्ध शान्त पार्क राज्यमन्त्री मानन्धरयात ब्वनापौ लःल्हात। गाडीया ठक्करं तां स्यन, भारतय् च्याम्ह सांसद निलम्बन, गरिब स्वयाः धनीपाखें अप्वः प्रदूषण। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेशन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।